बीजापुर जिला के इलमिड़ी स्थित छात्रावास के अधिकारी कर्मचारी मन करिन दौरा। बालक छात्रावास के भोजन अउ सुरक्षा बर दीन दिशा निर्देश। बीजापुर जिला के इलमिड़ी क्षेत्र में आज आदिवासी विकास विभाग के सहायक आयुक्त के एस मसराम ह छात्रावास मन के दौरा करिन अउ उहां मिलने वाला सुविधा के जानकारी इकट्ठा करिन। अधिकारी मन 29 जुलाई के घलो इलमिड़ी क्षेत्र के दौरा करे रिहिन, जेमा चिंताकोटा, पोलमपल्ली, इलमिड़ी के एकलव्य बालक अउ बालिका छात्रावास के जानकारी लेना शामिल रिहिस हे। ए निरीक्षण के दौरान अधिकारी मन के संग म अनिल कुमार झांडी, रमेश कराम, अरविंद बुरका, नारायण कके, सम्मी मंडी अउ दूसर अधिकारी अउ प्राचार्य मन शामिल रहिन हे। ए दौरा के मौका म सहायक आयुक्त के कहना रहिस हे कि आदिवासी विकास विभाग द्वारा संचालित छात्रावास म कतकोन किसम के शिकायत मिलते रहिथे। ए शिकायत मन के निवारण करे बर ही ये दौरा करे जात हे। संगे संग अधिकारी मन ए बात के निर्देश दिन कि प्राचार्य अउ छात्रावास अधीक्षक मन ला छात्रावास में पढ़ने वाला अउ रहने वाला लड़का लड़की के सुरक्षा, भोजन, पढ़ाई लिखाई के संगे संग हर प्रकार के सुविधा के ध्यान रखना चाही। बालक छात्रावास और कन्या छात्रावास, आश्रम छात्रावासों का मेरे द्वारा सघन निरीक्षण किया गया है। वहाँ पर छात्रावास आश्रम की व्यवस्था के साथ साथ शिक्षा का स्तर और शिक्षा की व्यवस्था में आवश्यक सुधार हेतु मेरे द्वारा आश्रम अधीक्षक और छात्रावास अधीक्षकों को निर्देश दिया गया है। दौरे के दौरान मैंने उसूर ब्लॉक के एकलव्य आदर्श आवासीय विद्यालय दुबईगुड़ा का भी निरीक्षण किया और बच्चों से बात किया, उनकी पढ़ाई के बारे में, पाठ्यक्रम के बारे में चर्चा किया और शिक्षा की गुणवत्ता बेहतर हो और सही समय पे सिलेबस अनुसार पढ़ाई हो सके, इस बाबत प्रिंसिपल और उपस्थित शिक्षकों को मेरे द्वारा निर्देश दिया गया है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।